संगवारी मन ला राम राम, जय जोहर। बिहनिया बेरा कोन कोन खेत चल देव तेला बतावा। त आवा वायरल रानू के सीजी ब्लॉग में आप जम्मो दीदी बहिनी भैया मन के बिहनिया बेरा स्वागत हे। त काम बुता करके बने सुंदर मोर वीडियो ला देखे करव। त आज हवय खेतेच आए हव, लेकिन मेड़ पार में आज काबर बइठे हव, तेला तो जानतेच होहा। अउ नइ जानत होहा संगवारी हो, त चला मिही बता देत हव। आज मोर भारी कल्लई हे, कइसे कि तो हमर खेत में आ गे हे धुरसा, है नहीं। अब गाना बनाथव, ये माहुल कीरा उड़ जाही रे कहिके, ये कीरा मीरा मर जाही रे कहिके, लेकिन मोर गाना ह त काटे नइ करत हे, मोर कोती उल्टा पासा पलट जावत हे संगवारी हो। त करंव त काय करंव, हई, अब काय करंव भाई, 6000 रुपया के फेर दवई लेके नाने हन या। त अब 6000 रुपया के दवई लेके नाने हन संगवारी हो, अब ओला हमन ह खेत में छीते बर नाने हन, है नहीं? काबर धुरसा अउ माहुल अउ वो सादा सादा भुरवा तितली नइ रहिथे, तइसनहे ला हमन ह मारबो अइसे कहिके नाने हन, ताकि होय हुआय धान ह हमर बाँच जाय। अरे भई, अब इहीच महीना भर आय, अब ओतका दिन के ताकत हन, जोहत हन, बने बने हो जाय एसो के फसल ह, धान पान ह, त देला करबो, दोला करबो। सबेच मनखे मन के सोच रहिथे, किसान भाई मन के, काबर 12 महीना कमई ही हरय, खेतीच किसानी ह, है नहीं संगवारी? संगवारी हो, हमन ह 6000 रुपया के दवई लाने हन, लेके अब ओला हमन ह खेत में छीतत हन। अउ छीतत हन त कइसनहम छीतत हन, पानी ह अबक तबक गिरइया हे, अतका बादर छाए हे, है नहीं? बादर छाए हे, पानी अबक तबक गिरत हे। अब एती दवई ला नइ छीतत हन, तभो नइ बनत हे। एकर सेती नइ बनत हे, ओ तो धुरसा माहुल ला जानतेच होहा, धुरसा ह आज बर दतका चौक में आहे, त काल रात भर में ओह दुहा दुहा पहुँच गे। हई त वइसने वइसने कतको धुरिहा ल ओह सरेर देथे, अपन सपेटा म ले लेथे। हई अब पानी गिरही तभो, नइ गिरही तभो, अब 6000 रुपया ल भगवान सुन लिही, एकर मेहनत के कमई ए, मेहनत के पइसा म ले हे अइसे कहिके, त तो नइ गिरही। निदान अतका धुंधरा छा हे, तभो ले अब छीतत हन। अब वो काट करही धन नइ करही संगवारी हो, तेला अब कमेंट करके बतावा। अब कइसनहा दवई कहिहा, त दवई, कइसनहा दवई ले हव दीदी, अइसे के कहिहा, त दवई ल घलो बताहा। हई, अउ वहाँ दे डहार, वहाँ दे आए हवय, दिखत होही। मोला वीडियो बनाथे कि खांसथे, त वीडियो कइसे नइ बनाबो दई हमन ह? हमर खेत में ओतका धुरसा आहे, हई, अउ माहुल उहुल मन ह जाए के नामे नइ लेवत हे, त काबर नइ बनाबो ना संगवारी हो? बनाना चाही कि नइ बनाना चाही? त बतावा संगवारी हो। अउ अब पानी के तो हमन ला जरूरत नइ ए, हई, लागबे नइ करे एको कन, तभो ले देख ना, एकदम बादर छा हे। अब ये बादर ला कइसेच करबो, अब ऊपर वाला मालिके ह जानही, त काट करथे धन नइ करय। अउ बादर पानी में कइसनहा ढंग के दवई पानी लेना चाही, कइसनहा वाला छीतना चाही, तेन ला कमेंट करके बताहा तो संगवारी हो। हमर खेत तीर में ना, ए दे, मतलब, दू ठक खेत के ओ पार, ए दे चार झन मन अउ आहे नींदे बर। हमर खेत वाला कहाँ हे, तेल देखावत हव संगवारी। एही दे, देखा कति मेर हे। एकर दवई सिरा गे तइसे लागथे, दवई सिरा गे त वही दे, टारा टारा तावत हे। एक झन यहाँ रपली धर के जात हे। कहाँ जात हो गा? कहाँ जात हो? त तेहा तो रपली धरे हस। त रपली में काय बुता करथस, तेला बता। हाँ। हाँ, झुंझकुर के सेती जरूरी छे। हाँ, चल ठीक हे। त खा पी के आवत ह? तहान एकउहा 12 बजे जाहूँ कि दे? सब करगा कोदइला हफली निंदई में परेशान हे संगवारी हो। त हमर डहार तो अतियाचार हवय, अउ काकर मन डहार नइ ए, निंदा कोड़ा के तैयार हो गे हे, तेला कमेंट करके बताहा। के परत हो गे गा दवई छीते? दूसरा बार भैया हो। अब बन कचरा वाला करके तभो जादा नहीं, तभो तीन चार, तीसरा ये हरे है। अब बीमारी तो कटत नहीं है। अब वो दूध कस घोरे हस ते काय? ये हा दूध कस हे वाला हरे। काय वाला? धुरसा के। धुरसा के? धुरसा पूरा फैल गया है खेत में, कटत नहीं है। दूसरा बार हरे है। तो ओला हंसिया हम काटबो? कटत नहीं है तो। अरे भैया, दवाई छिंच के कहे बाबूजी, बदली बिना कटे नहीं। हाँ, अतका बात जान ले रहा। तो ओकरे सेती बदली ल बलाए हस। घाम बिना नहीं कटे कि ना? बदली रही त नहीं कटात हवा, मतलब का, अब घाम होही त होही हा। घाम होही त कटही। हाँ, कतको छिंदा भाई ते हाँ, नहीं मारे हो, बिना घाम करे कटे नहीं। त ओला वइसने घोरे घुराए ले हा धान, ओ पिसान कस रहिस ये दे डब्बा में, ये दे डब्बा हरे दे, डब्बा में रहिस हवय। ए ह काय के हरे? धुरसा। हाँ। जो धान ला पूरा रातों रात पूरा हे कर देथे, पैरा। त ए मेर ले ओ मेर, ए मेर ले ओ मेर, मैं बताए छव संगवारी मन ला, लेकिन अउ आप मन ह अब ज्यादा जानकार हरो। भी जानथे का सब पूरा। त किसान भाई मन ह तो जानही। ये दे, अब ये है, ये हरे है। चिपको। जो बाल ला डंग मार देथे। लोकवा। लोकवा, दाना ला। हाँ। ओकर दवाई हरे है, लोकवा के। ये लोकवा हरे संग। हाँ, माइंट कथे, माइंट वाला, माइंट। का कथे? माइंट मतलब बोलथे ओला, जो ना दाना ला हे मार देथे, डंग मारथे, त पोची पड़थे, बदराथे। जंक लगे लगे का, हाँ, ललिया, हाँ, ललिया। हाँ। ओकर दवाई है। वो डालबे ना तो थोड़ा कम होही, मतलब राहत मिलही। अब तो बाल तो मतलब आए त पूरा हो गए, वो दे। अब वो जो है बच जैसे हरे का, हमर काम प्रयास हरे कि बचाए के। यही महीना भर हरे, यही महीना बाँच गे त बाँच गे। हाँ, ये महीना नहीं बचिस त मतलब गए खेल खतम, तोर साल भर के मेहनत सब बर्बाद। तो साल भर ले थोड़े धान बोथत ते, हाँ। तो एक मतलब 6 महीने भरे बोथन गा, मगर वो साल भर तो पैसे होही ना भाई। हाँ। अउ का बोबो धान, ओकर बाद थोड़ा बोबो धान हमन अउ। नहीं, आखिर साल भर मान भाई। अब हमर खेत में तो बोर उर काही नहीं है संगी हो, कुआं उआं रहितिस त टुल्लू पंप ला फिट करके। 6 महीना कथन कि हे गा किसानी, मगर साल भर भर के लिए होथे ह। हमर खेत में बोर उर रहितिस ना, त अंतकाल में चल अब एहा आधा थोरहा पाए हन धान पान ला, त गहूँ बो लेथन, चाहे फेर रबी फसल बो लेथन, त अइसनहा नइ हे संगवारी हो, हमर मन कोती के ह, मतलब ककरो खेत में एती बोर उर नइ हे भाई, पानी अच्छा नइ हे त खनवा के कइसे कर डरबे? नाम गिनती। का? बोर वाला है। अच्छा, पानी कांजी है। हाँ, वो दे, जेकर में निकले हे, तेकर में निकले हे। अब हमर परोसीच खेत में तको ए दे मेर खनवा हे, लेकिन नइ आए, का करही बपरा ह। 50,000 रुपया ल फोकट लगाइस। अब उही ल पानी कांजी निकल जा रहितिस, त कुछ आमदनी हो जा रहितिस, गहूँ उहूँ ल बोतिस त एको दू साल बर। रहा ना, तुमन जतका देखना हे देख लो, तुहरो बनाहा वीडियो। बनाहा, बनाहा, चिंता मत करा। हाँसथे संगवारी हो, इकर तो रात दिन वीडियो चे कहिके। त भाई, रात अउ दिन नी बनावन गा, समय समय में बनाथन हमन ह, नी संगवारी हो? नहीं, आय मन ह वइसनेच किथे, जब देखथे तब, इकर तो रात दिन वीडियो हे दई, अइसे कहिके किथे। त रात अउ दिन बनाबो, त हमर मोबाइल ह हे, काय किथे? हैंग नी मारही संगवारी हो? नहीं लेवा बतावा। त मन जेन मेर भेंटही, तेन मेर खाली वइसनेच कहिथे दई, इकर मन के इच बुता हे। त ले बता, उसने नहीं बोलना चाहिए ना संगवारी हो। अरे भाई, रांधे के बेरा म रांधथन, खाए के बेरा म खाथन, नहाए धोए के बेरा म नहाथन, कमाए के बेरा म कमाथन, वीडियो बनाए के बेरा म वीडियो बनाथन। बतावा संगवारी हो, ते मन ला देख ले। रा, रा, कतका खड़ा होके बना, देखत हो ना, तुहरो मन के बना, हाँ। काय काय साग लाने हवो? आय? लेवन, अब कइसे बक्का नहीं फूटत हे? सुनावा संगवारी हो एको ठक। दोहा पारा, दोहा। दोहा पारत हे, दोहा। साग पूछत हव त मन दोहा पारत हे। अउ देख ले, ओमन कमाए बर आए हन कहत हे, अउ सब झन टक टक ले खड़े हे। वो देख, ओ दे। मुँह देखते किथे। हाँ, मुँहीच ला देखथे संगवारी हो, एमन अब कमाए ला आए त निहरतिस नहीं गा। त देख ले इकर किस्सा कहानी ल भाई। ओ लाली वाली ल देख ले, ओ दे अउ। पटर, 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 पटर धुकना धुकई हे इकर। हाँ, अब थोकन लागिस हे। मोला कहात हे दई, तेकर ले खुश रहूं कि सोही ओ दे। अब वो निहरिस हे, दू झन अउ खड़ा होगे। दिखत होही वीडियो में, देख लेवा ये दे। हाँ, निहर, तहू निहर।